तो नमस्कार प्रणाम स्वागत बा रउआ सबन के राइटर आशिक अभिषेक के चैनल पर। और सब बताएं आप सब कैसन बानी। उम्मीद करते रउआ सभी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गए बनी बिल्कुल ज़बरदस्त, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल खतरनाक मऊ जिला स्पेशल गाना लेके आ गए मैं रउआ सबन खातिर। उम्मीद करती रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एकरा के बढ़िया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कही तो 100% बाकी गाना और मार्केट में ब्लास्ट करी। ऐसे पहले रउआ सबन से कहल चाहब कि अगर वह गायकी में इंटरेस्ट बा, गायकी में कदम रखले बानी या गायकी कल चाहतनी, गायकी रुआ का पसंद बा और रुआ का बढ़िया बढ़िया मेटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया से तुकबंदी नहीं मिलत, बढ़िया से रुआ गायकी नहीं कर पाओ, बढ़िया रुआ का म्यूजिक नहीं मिल पाओ तो रुआ अगर हमारा चैनल पर आ गए तो रुआ सबके निराश भइले के जरूरत नहीं है। काहे से कि रउआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होके चाहे भोजपुरी होके, चाहे रुआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले। ऑर्केस्ट्रा सॉन्ग, लव सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी सॉन्ग, जातिवाद सॉन्ग, चाहे जिला स्पेशल गाना, चाहे बोल बम के गाना, चाहे कांवर गीत, चाहे विवाह गीत, चाहे विदाई गीत, चाहे रुआ अपना मन पसंद के कोनो भी गाना लिखवा सकिले, वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ऐसे कहल चाहब रुआ सबन से कि रुआ अगर हमारा चैनल पर आ गए बने, चैनल पर पहला बार बानी, चैनल पर नया बानी तो चैनल के लाइक कर दी, सब्सक्राइब कर दी, बेल आइकन प्रेस कर दी ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रुआ सबन के मिले। अगर वीडियो रुआ सबके अच्छा लगा तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए आज के मैटर देखा जाए कैसे बा, का एक लय बा, का एक धुन बा, रुआ सबन के हम गा के बताओ तो नहीं। उम्मीद करती रुआ सबके बेहद पसंद आई। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा। पहले लेडीज़ के पार्ट बा भैया कि सनकल सिवान बाटे, छपरा जियान बाटे, मऊ लखनऊ के लोगवा परेशान बाटे। ए जी सुनिए ना कि सनकल सिवान बाटे, छपरा जियान बाटे, मऊ लखनऊ के लोगवा परेशान बाटे। कैसे हम जान बचाई, केकरा से दिल लगाई, पीछे पड़ल बा सभे, मानत बा केहू नहीं। अच्छा त नाचेला अइलू जिला महऊ, हे जाने दे के जई ह तू हऊ, चाही जवन हमसे लहऊ, ये जाने दे के जई ह तू हऊ, नाचेला अइलू तू त महऊ, ये जाने दे के जई ह तू हऊ। अरे नाचेला अइलू जिला महऊ, ये जाने दे के जई ह तू हऊ, चाही जवन हमसे लहऊ, ये जाने दे के जई ह तू हऊ। एक बार और हुआ सबका मुखड़ा सुनाई तनी कि सनकल सिवान बाटे, छपरा जियान बाटे, मऊ लखनऊ के लोगवा परेशान बाटे। कैसे हम जान बचाई, केकरा से दिल लगाई, पीछे पड़ल बा सभे, मानत बा केहू नहीं। अच्छा त नाचेला अइलू जिला महऊ, ये जाने दे के जई ह तू हऊ, चाही जवन हमसे लऊ, ये जाने दे के जई ह तू हऊ, चाही जवन हमसे लहऊ, ये जाने दे के जई ह तू हऊ। तो उम्मीद करते मैटर वो सबके बेहद पसंद आयल है। अगर ये गाना के रुआ फुल लिखवाल चाहते हैं तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, तो रुआ कॉल कर सकले या व्हाट्सअप कर सकले, रुआ के बिल्कुल उचित चार्ज पे फुल गाना मिल जाए। तो मिला था नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक ले रुआ सब सहमति चाहता नहीं। नमस्कार प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी।